भाजपा के बिरनपुर मामला के विवादित भाषण अउ बयान के मामला म कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता मन ह थाना म करे रिहिन हे शिकायत, तेकर खिलाफ आज भाजपा वाले मन ह थाना म करिन शिकायत अउ प्रदर्शन। प्रदेश भाजपा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन आज राज्य पुलिस डहार ले दे गे नोटिस के जवाब दे बर सिविल लाइन थाना में एक साथ इकट्ठा होइन। एमा नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल, प्रदेश भाजपा उपाध्यक्ष शिवरतन शर्मा, संभाग प्रभारी सौरभ सिंह अउ दूसर कार्यकर्ता मन शामिल रहिन। एमन के आरोप रहिस हे कि राज्य सरकार के दबाव म आके पुलिस प्रशासन ह उनके खिलाफ हेट स्पीच के मामला म प्रकरण दर्ज करत हे। भाजपा नेता मन कहिन कि ओमन मन खुदे कांग्रेस के बड़े-बड़े नेता मन के खिलाफ अइसन हेट स्पीच के मामला दर्ज कराए बर आए हें, जेमा राज्य सरकार के मंत्री कवासी लखमा, प्रवक्ता आरपी सिंह, धनंजय सिंह ठाकुर, शकुंतला साहू, जयवर्धन बिस्सा अउ मंत्री अमरजीत भगत के नाम शामिल रहिस हे। छत्तीसगढ़ प्रदेश में जब से भूपेश जी मुख्यमंत्री बने हैं, कांग्रेस की सरकार बनी है, प्रशासन का राजनीतिकरण हो गया है और राजनीति का अपराधीकरण हो गया है। आज जितने अपराध हो रहे हैं, शासन के संरक्षण में हो रहा है। पिछले 15 साल में कभी छत्तीसगढ़ में कर्फ्यू लगने की नौबत क्यों नहीं आई? आज 4.5 साल में क्यों आ रही है? यह सुनियोजित ढंग से हो रहा है। अपराधियों को सरकार का संरक्षण प्राप्त है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।